कि भौजी आइल बहिन तहिया से एको चैन से घर में नहीं खींचा रहत। पहिल की भौजी रही तो कितना मानत जानत रही, एगो काम ना कर देत रही। तो हमके टाइम से खइको ना देली, जबकि मैं सब कुछ बनाई ना। आज पता ना काहे अभी तक से जागलो नहीं कि सब काम में सही पड़ल बाटे। ओइ देखला सवतिया के एगो एकर चूड़ी के राखी निकली गल सवतिया टा घले बेई राड़ी इने को तड़ुआ भाभी करते न बानी कर तनी कैसे कर जाला कैसे कर जाला बना के धर तो खाली ठूसे के थरिया उठाए तरू जा तू एगो नतिया टुवारा बकेन का हुआ तटे हुआ ना तो हम बनात न बानी। मान ले क्या हो बच्चा भूख खाए ले तो ओकरे के खाए ना दिया। तारा के भूख लागल बाटे खाए खाती के अपने भी सुट भूख लागल कतने भूख लागल रे राड़ी हैं डाल के रखले बारू जा हमरा के बना के तुम तो फट देला तसला के भात ओरिया जाताटे हई अभी तक तेरा चूल्हा के राख ले निकलल अब बतना के बानी आज सब हम काम कर दे भाभी। कैसे कर देला कैसे कर रे कैसे करबी हैं औ नतिया कहां कर घुमा खातिर रे मुआरा सवेरे उठ के दोकालवा उड़ जुजिया के रखले बारू जा हमरा मम्मी काहे के मार दल पापा ला तो ओय हो दादा नतिया कोई भाभी एकरे के छोड़ द काहे एकरे के मार दो तो छोटी को न बाटे क्या कर रे पापा ले कहबे तू पापा ले हैं तेरा पाप के गुलाम है नतिया के बेटा पापा ले कहबे आ कैसे ही कहत रे कि पापा ले कहब छोटी को बाटे भाभी एकरे कुछ समझ नहीं आवत बाटे। नतिया कहत पापा से कहब हैं तोरो समझ में कहत रानी डह कर रखल सब नतिया के बेटा आ करे अरे बाप रे बाप कैसे ही हमरा देखो घा के मुंह में कोच देहिब ठीक बा तारो हमर मरद के बहुत एकदम चुप एकदम चुप। हेलो गोर लागतन जी। अरे हाँ जी ठीक बानी रोबोट ठीक बानी ना हाँ टेंशन मत ली बबुआ के तो सवेरे भेज देनी खिया पिया के टिफिन दे के पड़े आ बुचिया के तो अबे तेल लगा के सुतैनी है पलंगे पे ठीक बाटे। हाँ रहो टेंशन मत लीजिए हम बानी ना। अरे गांव घर कहा तक कहे दी कि सौतेली हो गई लेकिन हम तो ओकरा के करेजा से साट के रखी ना। अरे हाँ जी हमार ना लेकर तक के करटे ओकरा के पूछी मत पढ़ा लिखा के कलेक्टर बनाए के बटे कलेक्टर बने जी पूछियो के ओकरो के हाँ ठीक बटे जी रखी रहो ना। हाँ आयो से तब बात करा दे 12 बजे 1 बजे ले ठीक बटे कैसे सुसु होता रे कैसे सुसु कर हई लोला फोड़ दे लोला ए नती तारा के हम कलेक्टर बनाएम तू पढ़ के कलेक्टर बनावे धक मुआ दे एक दिन में जानते नहीं खाओ देखो सा छोड़ दे सा हेने आ सा छोड़ दे खाना ना मनी ऐसा कर सा ना कि कटोरा लेला से आ बरिया आ दोनों के दोनों गली में भीख मांग के कैसे ना कबे खाए के मिली भाभी हमनी के भीख काहे के मांगत रुक जो तोरा भीख ना मांगी तो का कर इधर कटोरा रे खाई पहले तू बोरिया ई मांगी तो दू बटोरी है तबे ई घर में भोजन मिलेगा तो आज से भोजन तो नहीं रोके बंद चल निकल सा खा ले यहां खा निकल बक्से जले नतियन के हम खाना बना के खिया के एकदम से परेशान हो गए हैं नौकर बन के बनी हमें खाना बना खियाइब जब घाव में मंगियो सब भीख ना तब पता चली कि कैसन होनी से सोते नहीं माई का करी हम कैसे जाई घरे ना लेके जाई कोनो तना क्यों नाश्ता पानी पियो पेटवा दिखाता चल निकल हम का कही हम तो किस्मत के मारल बनी भइयो तो ऐसन बड़न की खाली बार भौजी में परेशान रहलन तारा बार में तो कुछ पूछबे ना करे भुला गेल बन के हमारे एगो लड़का बाटे एगो बहिन भी रुको हम ओइ जगह कोशिश करते हैं रह जा अरे हे तरे ओकरे हम का कोई के बाटे आ गया तनी आई ना भैया क्या हो बाप रे बाप इतना धूप लागत ना हम बबुआ तनी को खाइल बाटे कुछ खाए खातिर दे ना दी तोहर जी में काम धाम नहीं खे इतना बड़ हो गेल बलुआ दोपहरिया में दुबारी तोरे भीख मांगत रू का करी जे किस्मत के मारल रहला तो दुआरी का गावे घूम के मांगेला भीख हम तो का कही हम तो बहुत परेशान बनी। सुन किस्मत के मारे बेला तू अपना घरे जाके रोइए ठीक बा हमरा घर कुछ नहीं खे समझली घर द्वार रही तो भैया तो हम भीख मांगती हमके तू बिना घर द्वार के वाली घर द्वार कौना काम के जब हम का कहीं छोड़ा ना भैया हम दुख तकलीफ सुन के का करबा आओ ना चल घर में ई का कहता आओ घर में दे आओ एबा भर दे चला तू हां फक अब बताई टोंगा लेखा मुंह लेके दोपहरिया में ना भरल तो ये ने के बुढ़िया भाभी का को हम ए भाभी
भाभी हो। अरे आ गइली करे ई का भाभी केहू देते ना रही तो का कोई जा ओ सही जे जितने जे सही देला सो सही हो तू। अरे सोतिया ना बोरिया भरबा ना कटोरा भरना दे हमारे ते एगो साड़ियो भरना भर हम कान के झुमका कहां बनवा लेब रे हां अखरे तोर ना मन घरे तू का संग संग घुमत रह पटना वाला के हैं तनकी से खाए दे दई रोत भाभी काम करम कदम भाभी जानते जाए तो ओकरा के छोड़ दई तू का करो तड़ू भैया देखे तो ताके ठीक कोई आ हम चढ़ा तो लाज नहीं कर देख हरा सोतिया आई बोरिया ले ले हाई कटोरा जब तक ई बोरिया भर के नहीं आईबी आ जब तक हमर झुमका भर काम ना कर तब तक तोरा घर में लेके आईबी जो मर दिया गली में आ जब कतो दिन बीत जाई लेकिन हाई बोरिया भर के आईबा दुन आओ तारी 1 किलो लेके अनाज के घर में घुसा के इनकर के तो तुम खाना ना खा लिया खिलाओ तो इन घर के सबत कहीं के डाल के रख ले इतना घाम लगता अरे तू कहाँ ले हरे तू रोवत है पापा बगैर हम तो मम्मी बगैर दे रहे तो मम्मी बगैर देले हियो तो ये चुप चुप ले ले घाम लगता काहे रहत ही रे काहे ना रोई भैया जब से तू बाहर चल गई तब से भौजी हमनी के गऊ बात ना सुनेली खाली बार हमनी से काम करवावेली। भूख लागल ह हेतना हम मेहरारू को शासन देती है तो तोहनी के घबड़ो मत ओकर शासन ओकर तनी के तुरंते निकाला तनी रोज रोज हमनी से भीख मंगवावेली कहली खाना ना दे आज 4 दिन से बबुआ खाना नहीं के खिलम के ने लेने भटकत नहीं जा ओह दादा घबड़ो मत इतना मार मारम ना ओकर बगैर देब नहीं हट आ ना भैया देखो ऐसे मत करें तो भौजी हमनी के फिर मारे लगी है। हमारे कैसे मारे लगी हमरा रहते रे कहत या कि ननद खा पी के सुततली आराम करतली लइका के हॉस्टल भेजते देखत नहीं घामे में भेजे तल चल चल घर के अपन लइका ना माने निकाले लेबे दे हाय छोड़ ऐसे भी कुछ चल लिए भीख मांगे बदनाम करो भी हमके चल चल जल्दी चल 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 घर चल इको का कितना अच्छा नींद आवता थे नतियन के खाना बना बना के खिया के एकदम परेशान हो जात रहनी जब से घर से गोल बने सा ना तब से पूछो मत कितना सुकून की नींद आवता टे ओए दादा इते सुतल बिया महारानी नहीं है ऐसे तो हमरो के ना मिलत होई जा गादा सुते के बाप रे बाप तो खो चालू कर ले दिया सुन थई रे ओए दादा अरे रमेशवा के माई का जी अरे रवा गनी नहीं का खुश रह रमेशवा आऊ का बिया बहिनिया अरे बबुआ गोल बटे पड़े जी आ बुचिया गोल बड़ी सखी घरे अपना तनी कढ़ाई भी नहीं करे खातिर ओरे बोल बस हां रोवा गनी बिना बतलाई नहीं बिना बतलवले हम नहीं का तो सब पूछ के आई हम अरे ना जी हम नहीं कहू पूछ के आई अरे ना हां आ गई तो ठीक ही कहनी है अरे बाप रे अरे कि पानी लेके आतनी ठंडा ठंडा धइले बानी फ्रिज में जी रवा खातिर पानी हां लेके आतनी बुचिया ना हां गरम कर देली रहली त घर में पानी लेके आतनी पानी प्यास नहीं लागल का रुक प्यास नहीं हमर लगा ई कहे जी कोई प्यास बस काव नहीं है कौन सोतनिया ना मिल गइल अरे चुप रहू कम बोलू आ रमेशवा का नेहा के भेजले बाली दूसरा बारी अरे बुचिया पढ़े गइल बाड़ी थोड़े ना वो तो सहेली घर बुचिया गइल बबुआ पढ़े गइल बटे नेहा वो ए नेहवा आ नहीं खीजी सखी घर हां भैया आओ जल्दी है कहां भेजले अरे कहि ना जी ओ बुचिया इधर आ कहां उ रह गया नहीं क्या बुचिया सखी घर ले बबुआ के अभी कौन खाना देला खा ताटे तभी तो हाय कौन काम करवावत है ये करा ले आय कौन काम जी कौन काम तो के पता नहीं खे हम सब पता बा तोरा के हम देखो थरियो ना कहि ना माजे के थरिया बा तू का मंजवावत रे गांव में घुमा के करा करे आ कहत रे कि थरियो ना मंजाई ना फिर से कहिए तन के ए जी चल इधर भैया छोड़ दो जाए तो मत मारो भौजी के मत मारा है तू को ठीक लागत है बे मत मारा तनी तो ठीक रह करतनी रे हैं माइये नहीं के तब भौजी के कावन जी भौजी तो कबो हमनी के अपन समझबे ना कोई ली बबुआ देख तोरा कहे आपन समझतिया तू गए समझताड़ी हैं हमरे के माफ करे जो काम कइले बाड़ी देख तोरा के तुरंते हम भेजम नहीं है रखम नहीं तोरा कैसन में माफ कर दी गांव घर के साथ गावला में आ घर नहीं ऐसन गलती कबो ना करब कान पकड़ के कहतनी जी लड़का कहतल कि हॉस्टल में भेजत ने लड़कवा से भीख मंगवावतली रे
ये जी वो गांव घर कहत रहे कि सौतेली हो तो तार ना हो कि एक के चलते ऐसे हाँ, कोई नहीं हाँ, है उ लइका ना रहला से तोरा असमत समझ को लइका माने कहां जाथी रे बबुआ के देखो तनी क्या करत बबुआ के देख जल्दी देखनी त मारब ना एड़ा वाले बैठ जी ठीक बटे खाना खियाओ तनी बाप रे बाप आज के बाद मत जी भीख मांगे हम आगे बनी ना अब ना जी बाहर अबे भैया देखो तू चल जीव घर से बनी तो भौजी फिर हमनी के ना रे हम आगे नहीं ना घबरो मत जो हो खाना ना खा ली जो जो हम तनी आराम कर ले